नमस्कार, जय जोहार, मैं हूं नरेश कुमार और आप सबके स्वागत है हमारे यूट्यूब चैनल धुन जरा सुन मा, जहां मिलथे आप ला एक से बढ़ के नया पुराना गीत के, भजन के, जस गीत के हारमोनियम ट्यूटोरियल। आज आप मन के बीच में लेके आए हैं काफ़ी पुराना आकाशवाणी जमाना के प्रचलित गीत सरवन गाथा, बेटा सरवन गा तुमा के पानी पिया देते। ये भजन है तीसरा काला से आप सबके बीच में ट्यूटोरियल। सबले पहली देखबो एमा कौन कौन से स्वर के प्रयोग होए। सा, रे, कोमल गा, शुद्ध गा, म, प, ध। नीचे की स्वर की बात करी तो ध। तो आओ देखथन सबसे पहली एखर शुरुआत ला। शुरुआत होए म्यूजिक से। ये म्यूजिक बनथे। शुरुआत के पहली पैटर्न ले देखबो, सा से सीधा कोमल गा, रे से फिर मा, सा गा फिर रे मा, फिर ध में आना है, फिर ये सा ग रे म, सा ग रे म, सा रे सा ध, सा ग रे म, सा रे सा। ये पहली पैटर्न। अब दूसरा पैटर्न में गीत के जो मुखड़ा है ओला बजाना है। ये म्यूजिक है, यही म्यूजिक जो है सबो जगह बजही, शुरुआत में भी अउ मुखड़ा के बाद अउ बीच के अंतरा के पहली भी बजही, यही म्यूजिक है। तो सबो जगह में यही म्यूजिक ला बजाना है। ओखर बाद जो है गीत के मुखड़ा के शुरुआत होथे, तो ओला देखते हैं। ध से शुरुआत है। बेटा सरवन गा तुमा के पानी ल पिया देते, बेटा सरवन गा तुमा के पानी ल पिया देते। फिर एखर चढ़ लाइन आथे, वो मौज। एमे शुद्ध गा के भी प्रयोग हो है, यानी दोनों गा के प्रयोग हो है। तुमा के पानी ल पिया देते गा, तुमा के पानी ल पिया देते, तुमा के पानी ल पिया देते गा, तुमा के पानी ल पिया देते। बेटा सरवन गा, तुमा के पानी ल पिया देते। ये होइस गीत के मुखड़ा। अब मुखड़ा के बाद फिर म्यूजिक बजाना है, तो वही म्यूजिक बजी। म्यूजिक के बाद जो है एखर पहला अंतरा आथे, तो अंतरा के शुरुआत जो है म से। अंधी अंधा के एक झन बेटा, सरवन हवय ना। म, फिर प, फिर म, फिर शुद्ध ग लेते हुए आना है, फिर कोमल ग। अंधी अंधा के एक झन बेटा, सरवन हवय ना। माता पिता ला तीरथ करे बर घुमाए चारों धाम। अंधी अंधा के, अब यही ले चढ़ लाइन में गा जाथे। माता पिता ला तीरथ लेगे बर घुमाए चारों धाम। बेटा सरवन गा, तुमा के पानी ल पिया देते। प से। माता पिता ला तीरथ लेगे बर घुमाए चारों धाम। बेटा सरवन गा, तुमा के पानी पिया दे। बेटा सरवन गा, तुमा के पानी पिया देते। ये होइस पहला अंतरा। पहला अंतरा के बाद फिर बीच में म्यूजिक बजाना है। अब एखर दूसरा अंतरा आथे। दाई ददा ह कहन लागे, सुन बेटा मोर बात। सनन सनन पुरवाही चलत हे, लगथे भूखे पियास। कहन लागे, सुन बेटा मोर बात। सनन सनन पुरवाही चलत हे, लगथे भूखे पियास। सनन सनन पुरवाही चलत हे, लगथे भूखे पियास। बेटा सरवन गा, तुमा के पानी पिया देते।